ऐं साईं शाइर कुर्बान अली जे तावन सां थर जे ॻोठ कराहंगड़े खां शाइर नवाब अली राहूमे जो ग़ज़ल पहुतो आहे जेको शामिल करे था वठूं। ऐं मौसम तूं सदा बहार रहिजां वक़्त जे चमन जी इहा ख़ूब हस्ती ख़ुशूं शल ख़ैर जूं ख़ुशबूदार रहिजां। ए मौसम तूं सदा बहार रहिजां वक़्त जे चमन जी इहा ख़ूब हस्ती ख़ुशूं शल ख़ैर जूं ख़ुशबूदार रहिजां। तहकनि जूं सदाऊं गुलाबनि जी मुर्कनि हवाउनि जी ख़ुशबू कतारनि में रहिजां। ए चंड तुंहिंजो सितारनि में चिमकण इन आदतनि में असांजो तूं वफ़ादार रहिजां। ही मुंहिंजो देस रेतीली वारी जो ख़वाबनि जे ख़्यालनि सां रस्म जी रिहाण में गवाह जे गुलनि सां सिंगार रहिजां। ही मुंहिंजो देस रेतीली वारी जो ख़वाबनि जे ख़्यालनि सां रस्म जी रिहाण में गवाह जे गुलनि सां सिंगार रहिजां। नवाबी ग़ज़ल आ चंबेली जी ख़ुशबू पढ़ी त दिल सां राहुमा वफ़ादार रहिजां। ए मौसम तूं सदा बहार रहिजां वक़्त जे चमन जी इहा ख़ूब हस्ती ख़ुशो शल ख़ैर जूं ख़ुशबूदार रहिजां।